हाणे हिकिड़ी पहिरीं ॻाल्हि सुणो, अॼु राति आहे ने पाण आहियूं। रमेश रूपारा, हाणे राति आहे ने पाण आहियूं, एॾे मिणी छोकिरे खे चयो जुवानीअ खे जे पुठियां वञा, जेको बापा जेको कुर्सीअ में वेठा आहिनि, उन जी कुर्सियूं हेॾां खणी अचां। हिकिड़ो हिकिड़ो छोकिरो वञे त ॿ ॿ कुर्सियूं खणी अची ईंदो। इन बापा खे मूं वटि कोठे अचो। ऐं इन खे ॾिसी नथो सघां। मुंहिंजी अखीअ में न निमर वधी आहिनि, थोरो मोतीअ जी असरु आहे। डॉक्टर चए बि था की ऑपरेशन कराए की न पाण जो खमो ज़रा, तव्हांखे ॾिसां नथो बराबरि। हीअं त चश्मा पहिरीं आहिनि त ज़रा ॾिसजे, पण मोतीअ जे कारण नज़र नथी पए। हा, पण मोती आहे न, हेॾे चश्मा ओछो कमु करी था। त कुर्सियूं छुरा ऐं वञो, ॾाको 15 ॼणा वञो, ॿ ॿ कुर्सियूं खयां अचो। अने बापा खे कुर्सीअ में त मुंहिंजे साम्हूं वेरायो, तव्हां नेरियां। हलो। बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया। कुर्सियूं छोकिरा रखी ॾे न, गॾे ॿुॾे खे कुर्सियूं ॾिजा भला। ॿिया जेको करोड़पति आहे, उन खे बि कुर्सी खपंदी, उन खे अॻियां ज़रा वेराई आहे मुंहिंजे। अरे भॻवान भॻवान, सत्यम शांतम विमल सुखदम भूषणम दिव्यकांतिम रामम कृष्णम हरिहर गुरुम य सदा संस्मरन्ति, धर्मे व्याप्तम गुरुपदरतम तारकम यो भवाब्धि, ध्येयम नित्यम चरण कमलम श्री बालरामम नमामि। कस्तूरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम, नासाग्रे वरमौक्तिकम करतले वेणुं करे कंकणम, सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली, गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूड़ामणि, बंसी विभूषित करान नव नीरदाभात पीताम्बराद अरुण बिंब फलाधरोष्टात् पूर्णेन्दु सुंदर मुखाद अरविंद नेत्रात् कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता, मातृरूपेण संस्थिता, हिंगुला रूपेण संस्थिता, आशापूर्णी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सदगुरु भगवान की, ओधवराम भगवाननी, बालराम भगवाननी, हिंगलाज मातनी, आशापुरा मातनी, ज्ञाति गंगानी। ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव। वाह वाह, मूंखे त अहिड़ो लॻे थो ही शताब्दी आहे न, भॻवान बालराम प्राकट्य शताब्दी पिंड, शताब्दी ने पिंड, शताब्दी जा धणी ई वरसंदे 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 ने वठा बोरा भला वलसाड़ में बोरा वठा आहिनि। कृपा जो वलसाड़ में बोरो थियो आहे, पण मूंखे लॻे थो ही वरसाद कृपा जो वरसाद आहे, लौकिक वरसाद न आहे। हिकु टिकाणे वसे ने वरी थिए भेॻो, ऐं वरी ई वॾर फाटे भरियूं ॿधी ने वसे। त अॼु मूंखे लॻे थो ही वापी ते ने हिन पट ते अॼु जो आहे बालराम जो कृपा, औधोराम जो कृपा जो वरसाद धोधमार सांबेलादार थांबलादार चयो ते ऐं मूसड़दार ने आउं चवां थो वॾर फाटो आहे ते अहिड़ो अनुभव करियां थो। अहिड़ो मूं न वीचारियो काई मुंहिंजे अहिड़ो बनाईंदा। ऐं त इंद्रासन बनाए वेंदा आहिनि। अने कृष्ण जी अहिड़ी ताक़त हुई आहे, ही जेको दिल्ली अॼु पाण जेको नेरियूं था न, हिकिड़े ज़माने में खंड वन जंगल हो। अर्जुन कृष्ण भेॻा थई ने। धमाल करे वेंदो। ने विश्वकर्मा के बोले ने इंद्रप्रस्थ अहिड़ो बनायो, पाणी में थल में जल ने जल में थल, अहिड़ी भ्रांति पाण खे थी, अहिड़ो करे वेंदो। अॼु कांत तेर कृष्ण ने अर्जुन कयो अने कांत हिन जंगल में अॼु वापी वारे पंहिंजे वापी मित्र मंडल जहिड़ो कंहिं ही जंगल में मंगल हिन खोरो सजाइण वारी आहे। पाण खे लॻे मिड़ी मकान बणियल आहे हिन बाजू। पहिरियों मूंखे त मकान ई कोरो आहे, पोइ ख़बर पई ॿियो कीअं काई आइडिया कयो न એટલે ફોટો आहे કાગરે में કે ઈअं आहे बि अंदरि खोचा खोचा, सचो लॻे वेठो। एतिरी बार में कीअं करे हिकिड़ो अने तेर कृष्ण कयो ने मूंखे लॻे थो तेर कृष्ण करे ॾिनो, मूंखे लॻो इहा औधोराम बालराम अची ने बनाए विया आहिनि। उते जख पवंदो राति जो आहे ने बनाए विया। अॻिले ॾींहुं कीअं न राति जो अहिड़ो थियो, सवा जो ही कोर थियो। ऐं आयो हुउसि बपोरे बपोरे सवार जो आयो हुउसि, अहिड़ो मिड़ी पियो। एॾी माण्हू जी सामर्थ न जेको बनाए वञे। ईअं मूंखे लॻे थो पाण हितां पटे बाबा निकिरियासीं, भई औधोराम बालराम आया ने ई मिड़ी बनाए विया अहिड़ो इंद्रासन। बोरी कृपा भाई। ही जखो में लाइव चालू है। हा, तो तुलसी तड़प तो हूंदो नेरो। ही वरसाद चालू कितानू थियो आहे ख़बर आहे? 42 वारे अथवा 43 44 वारे पहिला, 44 वारे पहिला भॻवान बालराम जखो विया हुआ अने पहिलो औधोधाम जखो, औधोधाम औधो मंदिर सौथी पहिला છે ને ઈ જખો में बनायो। 44 45 वारे થઈ રહ્યા हूंदा अथवा 48 बि थिया हूंदा, एतिरा वारे थिया हूंदा। उतां ही जेको आहे कृपा जो वरसाद चालू थियो आहे। पोइ जामनगर वियो ई वरसाद अने जामनगर में बि धोधमार वरसियो अने वरसने बाद पोइ असल पाण औधो धाम घाटको पर आयो अने पोइ त जेको फटाकड़े जी सरकी फुटे, हिकिड़ो फुटियो त धड़ तड़ पट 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 पट, तंहिंमें वरी विच में बॉम्ब रखे, उहो वरी धड़ाको वॾो करे। हीउ जो फटाकड़ा फुटे तंहिंमें ही वापी में अॼु वॾो फटाकड़ो फुटी रहियो आहे। औधोधाम बि लाइव आहे। वाह वाह! हींअर औधोधाम मथे उते वेठा ज आहियूं, औधोधाम उते वेठा ज पिया आहियूं। अने हीअ असल पात बोरो भाग्यशाली आहे। जॾहिं पाण औधोधाम जी उते स्थापना कई हुई न, तॾहिं महाराज जी मूंखे चयो की असलपा वारे खे चओ हितां वञे न, ऐं जेको इहे चए पोइ तव्हांखे ख़बर पवंदी हेॾां जो कोर थिए थो, मिड़े ई करोड़पति ठही वेंदा। करोड़पति हूंदा त 100 करोड़नि वटि ठही वेंदा। इन खे चयो भॼे न हितां। अने ऐं नेरिया त अहिड़ो ज ठही रहियो आहे असल भाउ। अने असल भाउ औधोधाम जी महिनत बि एतिरी आहे भला, जखो जी महिनत एतिरी आहे, भाॾई जी महिनत एतिरी आहे। भाॾई, जामनगर, हाणे वापी वापी त बणी ज रहियो आहे, वलसाड़ में बणी वियो आहे, राजकोट जो कमु चालू आहे, गांधीधाम में ठही वियो आहे। गंगाराम भाई भानुशाली महिनत कयूं, उते औधोधाम बणी वियो आहे। पंहिंजो कहिड़ो हाजापर में बणी रहियो आहे, हाजापर ॿियो केॾां बणियो? हेॾी गाम चालू ज आहे, बापा वेठा ई साम्हूं। बापा कोल्हापुर में बणी वियो, कोल्हापुर सुणंदा हूंदा मेड़े है न। हिन मिणी मथे न ई ई मेड़े ऐं किथां औधोराम कृपा कयो न, ई बि ॻाल्हि बराबरि न आहे, मेड़ मथे जी ॻाल्हि न आहे। मां पंहिंजे छोकिरे खे ॾूध पिराए थी, ई हिकिड़ो कृपा करे थी। कृपा त ॿिए मथे थी आहे, पर आहे उन मथे कृपा थिए पिंड जे त पिंड जो हृदय मां पंहिंजे छोकिरे खे ॾेई ॾे। औधोराम पिंड जो दान पाण खे करे छॾियो न, ई कृपा करे। पाण पराया थोरा आहियूं की न? आउं औधोराम थी बालराम थी परायो आहियां न, उहो पाण थी कोई असां कोई पराया आहियूं ज न आहियूं, उन लाइ करे पराया न आहियूं। त कहिड़ो मिड़े सहिजे सहिजे थिए थो, ख़बर पए थी। सुंदर जी बापा गज़ब नेरिया न वलसाड़ में। मूंखे तुलसी हिकिड़ी मस्तु ॻाल्हि चयईं, चए ईअं ॿोल जा जे हिकिड़े थी हिकिड़ो कार्यक्रम सारो थिए थो, ही हुन थी ख़ासो की ही हुन ख़ासो, ईअं मूं ॿोल जा, इन से ईर्ष्या प्रगट थिए थी पंहिंजे शब्द में। हा, जो ॻाल्हि सची आहे। मूंखे चए जखो किरता ही सारो थियो, हिन किरता ही सारो थिए, हिन किरता ही सारो थिए, हिन किरता ही सारो थिए, सारो ज करींदो वञिणो आहे। हू नबड़ो पियो वञे, ही सबड़ो ईअं न चालू थियो आहे। धीरे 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 गंगा जी बद्रीनाथ नुं निकिरे थी न। आउं वियो हुउसि त नंढो हुउसि, 22 23 वरें जो हुउसि, त बद्रीनाथ नुं पॻे पॻे हली वियो हुउसि। 6 किलोमीटर थी आहे त आउं वसुधारा हली वियो हुउसि। हाणे उते आउं अलकनंदा खे ॾिठो। तुं आउं टेपी ने पार थी वियो गंगा जी खे। हेतिरी कोई वसुधरा वेठे गंगा जी जे अलॻि थिए थी ग्लेशियर में, त ईअं 7, 6-7 फुट टेप ॾिनो, निकिरी वियो साईं। पण हरिद्वार में टेप ॾिवाजे न ॾिवाजे। तीअं कितानो ही उद्धवराम जी कृपा, वालाराम जो वरसाद, कृपा जो, करुणा जो ई चालू थींदी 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 वधंदो वियो, वधंदो वियो, वधंदो वियो। नहीं पाण ही वलसाड़ में नेरियो, जखो में नेरियो, पोइ भाडई में नेरियो, वधंदो ज वियो। वलसाड़ में बि कहिड़ो थियो? ओहो, वलसाड़ में जेको कृपा कयो न हुन अरविंद ते, मूंखे लॻे थी ही पहिलो ज आहे। अने अरविंद जो पंहिंजो भाउ अने हुन छोकिरे जी उदारता, कहिड़ो न छोरे जो, दीपेश, दीपेश, इन जी उदारता। ए भाउ, हिकिड़े हथे मिड़े करे ॾिनो ने पैसा त कई कई वेठी आहीं, ॾिने जी भावना। ऐं छोकिरे रुपये वारा घर वेठा हुआ अने हिन जा त करोड़ में लॻी विया, ने हुन जा करोड़ हूंदा त लख जहिड़ा न चओ आहे। अहिड़ी अवस्था करे छॾी। ही उद्धवराम जी जादू के, चमत्कार के, हिन जी लीला के, हिन जी माया खे पाण सम्झी न सघूं, ऐं न सम्झी सघूं, आउं न सम्झी सघां। ऐं त अहिड़ो अनुभव करे रहियो आहियां। अॼु आउं हिते जेको अनुभव करियां थो न, ऐं हिते सवार जो आयो की पियो, ऐं हिते कोन थींदो। हाणे ही बपोर में कयां हिकिड़ो ई न, मूंखे लॻे थो इहो उद्धवराम बालराम पिंड आया हुआ हिते। अने ॿियो छा आया हुआ कोन ॻाल्हि करे था, इहे हेर हिते फिरे वेठा आंजी सुरक्षा लाइ करे की छोरा हिते वेठा आहिनि। आख़िर त मूं मथे वधीक चिंता कंदो हूंदो, पियो ॿोले वेठो पियो आहे, की अहिड़ो न ॿुॾी हुजे जेको पूरो करे मूंखे परेशानी ठही पए। कहिड़ो कहिड़ो चयो हीअं ठही वेंदो, पाण उनखे कहिड़ो पए त उहो ड्रामे न ड्रामे फिरे वेठा, जंहिंजी जेब ते वेहणो पवंदो, मग़ज़ ते वेहणो पवंदो, की चई अहिड़ो न ॾे, जंहिंजी पोइ ऐं पोइ ॼण थकी पिया आहिनि। पोइ आउं अहिड़ो कंहिंखे ॿोली विझां त सी मूंखे ऐं न थी आहे हिकिड़ो खबर, मुंहिंजे हथे खे न फ़र्क़ु अचे, हिते फ़र्क़ु अचे, हिते फ़र्क़ु अचे, यार गड़बड़ थी आहे थी त सावधान थी आहे, की केॾां वञे थी गाॾी ॿोले में। तॾहिं सतर्क, तहिरीं सतर्क। गांधीधाम में कीअं वॾो फंक्शन कार्यक्रम, अरे मंडवा ॿधियो जबरा जबरा, अने आउं वेठो हुउसि, अने वारे वारे मूंखे अचे तूं हितां हट। ऐं चई थिए कोन थो। हाणे एतिरी बार में फोन कंहिंखे कयणो? त अहिड़ो थियो जे को आयो मूंखे ॿोलाए लाइ, चई महाराज हलो हलो, हुते हली जो आहे। ऐं ॿाहिरि निकिरोसीं न, गेट आहे न साम्हूं वेठे पई, ऐं ॿाहिरि निकिरोसीं न, छणियो मथां मिड़े, कंहिंखे नुक़सानु ठही पियो, हवा वई खणी वई। उन मूंखे इशारो कयो तूं हले हितां। उन केतिरी चिंता हूंदी, ऐं ॿाहिरि न निकिरोसीं तियां सुखो जले रखियो, भला केरो मूं ॿियो, तूं आहीं भावेश, तूं आहीं, मथे जले रखियो हुनखे, हवा खे मथे जले रखियो, जी छोरो दॿाई वेंदो, वापी जो कमु बाक़ी पियो आहे। आउं खरे खरे तेरे बचियो आहियां न, चुराई वापी जे वाड़ी लाइ करे बचियो आहियां, मूंखे बचायो न वापी जे वाड़ी लाइ, न त तेर जेको छणियो न, जेको वरी अरेराटी थी वई। चई महाराज बची विया। हीअं निकिरियोसीं न, छणियो आहे पुठियां, चई पूरो थी रहियो, अहिड़ो करे विधो। घणे समय थी वियो ॻाल्हि खे, ऐं अॼुकल्ह लाइ पहिली बार चवंदो हूंदो साईं ज़ाहिर में अहिड़ो ही पंहिंजी केतिरी रक्षा करी आहे। हिते फिरे वेठा आई। पहिरियों मूंखे लॻो मां तोखे मशीन वशीन ते फुलो ॾाई अहिड़ो लॻो। पोइ मूंखे लॻो जे आम मथे अॼु औधोराम बालराम बोर राज़ी थी पिया, भाव खे ने प्रेम खे आज उदारता खे नेरे औधोराम मथां वसाईंदा, बालराम मथां वसाईंदा, अहिड़ो मूंखे लॻो। भले मशीन वशीन बि हूंदो, वैज्ञानिक युग आहे, पर मूंखे लॻो ही प्रेरणा कंहिं कई? ही आम मथे राज़ी, आम मथे बोर राज़ी, आज उदारता खे आउं त धन्यवाद करियां थो भाई। ही उदारता हिते वापी में अहिड़ी उदारता, सुंदर जी बापा मेरे सवाल जो कमु पूरो करे ॾिनो छोरे। हिन में घटो पोटो हिकिड़ो न हो, हिकिड़ो संकर होसीं, ओहो ताण खेच कराए। पोइ हिन जो छोरो आयो त गज़ब करे ॿुधाए पाछो। हा चई पाण खे छोरे सां ई ठहींदो भला। हई हाणे छोरे सां, ए छोरा तूं हीअ वॾो थी रहिजे, हई पाण कमु करे जाए, तूं हीअ वॾो थी रहिजे। हिन जी त आदत अथई, नंढे में कोई फिरे नथो, वॾे में रोज़ फिरे थो। ही ईॾी पीर जहिड़ो लॻे थो, वॾे में रोज़ फिरे थो। ही भारू अॼु तोरे बबू वॾे वॾे बबू गज़ब करे वियो अथई। ही बापा वटि कीअं न थियो? ओहो बोरो चीकणो, तूं कीअं थी निभाई हिन खे? अने छोरो तो मूं लाइ करे झगड़ू सां दातार ठही वियो अॼु। छोरो वॾो चेतन कोन आहे। गजब समझ, गजब हो गया। आप होते तो आपका आज खून बढ़ जाता है 1.25 किलो, ऐसा हुआ है। હા, આમ સાંજો આવ્યો અહીંયા, બરાબર? પાકે કેટલા વાગે નીકળ્યા છીએ હોતાનું? સાંજો સાંજો ને 4 વાગે, 3 વાગે નીકળ્યા હશે ને वो गेट में પોગાશે ને वो आंधी तूफान चल पड़ा। ઉદારતાજી કનૈયા ભાઈ, આંધી આવે, તુફાન આવ્યો। હા, ને હું કોરો રાજી થયા। આ કેમ સાચો સાચો ચા સુંદરજી બાપા, કન में મશીન વેજો ના ખણી આયો ઓઠો દે ના ત્યાં છોરા પર સુણાઈ દીજા બાપા કે પોઈ છોરા સુણાઈ છડી। આ ઈમાનદારી વર્તા આ કે બુદ્ધુ ન બને। અહીંયા ત્યાં કે હું ચઈ શકાં તો વાપીજી વાડી ભણેલા કરે, જેકો પૈસા ખપે, એની જ્યાં વચન મળે, પૂરે પૂરા વચન અચી વિયા। પાંજી ॻाल्हि 22.5 जी हुई ને, એતરી जी પાકે વાડી બને। બોલો, વાંધો નહીં ને? કરોડ બોલી જાય તો 22.5 કરોડ જો પાંજો બજેટ હો અને મિડે છોરે હા કરી છડ્યો। આજ હેર હું આવ્યો છે ને, હેર ઓફિસમાં બેઠો ત્યારે હરી એકલો છોરો ચડી આવ્યો એકલો। કેટલા આવ્યો? ઓન કે ફોરેન વાળો ચેતા મહારાજ, ફોરેન ફોરેન ई ફોરેન फॉरेन वालों इंग्लैंड से आया है। इंग्लैंड वाले ने पैसा दे दिया। बोलो, फॉरेन वाले ने पैसा दे दिया અને જરા વાર કમ થઈ રહ્યું, પૂરું થઈ રહ્યું હે। પણ આ કે સે બી ચા મંદિર વારે મૂંखे સવાર જો ચયો નો એ વાડી બની વેંદી। એ એટલે ભાઈ, એ રૂપ તો ખબર ન હૂંદી। બી ॻाल्हि करियां, ॿई ॻाल्हि अहिड़ी आहे કે ही વાડી તો બની વેંદી, એની સાથે જો કોઈ નંઢી વાડી आहे ને, એ કયો ગામ है? ચણોદ। ચણોદ વારી બી બની વેંદી, તંहिंजा वचन અચી વિયા। 6-7 जो बजट है, तंहिंमें एकांतो खोटियो ते ई शंकर वारो आहे ने, वॾो चेतन, ई चए, महाराज, आउं ॾेई ॾींदुसि ऐं चिंता न कर, हा करे वेचो। तंहिंमें ई वाड़ी खे वरी खूटींदा, नीचे खूटींदा, कीअं 9-10 फुट चयो त नीचे वेंदा ने तंहिंमें वरी गाॾियूं उभियूं आहिनि, अहिड़ी छित विझंदा मथे मथे छित में जी गाॾियूं उभी रहंदियूं। अला 500 गाॾियूं उभी रहंदियूं। ईअं चई हिते छोरे हाई, पाण खे ट्रैफिक वारी समस्या ख़तमु। कुर्चो वॼाइनि की इंग्लिश में बेज में ए हिन छोरे खे मिड़ी ख़बर आहे, कई चोपड़ी बणे थो। ओ मून वैज्ञानिक ई सातवीं, आऊं सत पढ़ी हुई। हिन छोरे लाइ ताड़ी वॼायो। छोरा, तूं हीअ वॾो थी ही कमु कंदो, मुंहिंजा ने ए मुंहिंजा कमु कजांइ, पापा जा नहीं, पापा पंहिंजो पंहिंजो कंदो, तोखे मुंहिंजा ज कमु करे जा, बराबरि? पापा खे चई छॾ, मम्मी खे चई छॾी, हाणे आउं महाराज जा कमु कंदोसां। बेजमेंट थींदो, तंहिंमें गाॾियूं उभियूं थियूं नंढी वारी। वरी हिकिड़ो ॼणो आयो, मूंखे चए, मथे जा रूम पिणु चयो। अञा पोइ बजट वधारे, पोइ तव्हां ॿिया ॾो छोरा खणी अचो, मथे रूम बनाइण त रुपया ॿिया खपनि। पोइ त एनी मिणी बजट में एकांतो करोड़ खोटिया ते शंकर वारो, पारू वारो, पारू ई तो वारो आयो, मूंखे चए, जेके लॻंदा उभो आहियां न माना चवंदा, मगर ॿोली विझो, हा करे विझो। तॾहिं छोरे जे उत्साह खे नेरे अने मूं हा कई की हीअ वाड़ी भीॻी बणी वेंदी। निचाणो द्वारे खे चई छॾी आहे, इहो हा थी वई आहे, हीअ बंदि थी ने उहे बंदि थी। रमेश रूपारा, बराबरि आहे? ॿियो अॼु हाणे आउं अॼु राज़ी बोरो हुउसि। अरे, हेतिरो त वापी में राज़ी न हुउसि ईअं कारण हुते त बनी वियो, बनाए जो त हो न। ख़री अरविंद जी ॻाल्हि हुई मूंखे न, अरविंद त बाप रे, हिनखे जेको मिलियो आहे न, शरद भाई जे मुंहं में पाणी अची वियो। मूंखे चए, हीअ गति मूंखे मिलाई, अहिड़ो करियो। हा चयो, ऐं त पिंड वियासीं यार, भागवत वाचो। मूंखे चयो था, हिन चयो, मूंखे कन में चयो, ऐं मूंखे मिणी खे चई ॾियां थो। हाणे दृढ़ता मूं पर आहे की हिन खे कन में चयूं त हज़ारनि जे विच में चई छॾीअ था न। हा खे ॿई चवां, मुंहिंजो जेको स्वभाव ने पेट आहे न, इहो ॿाए माण्हू जहिड़ो ॿई ज ॾींहुं आहे। जीअं ऐं चई ॾियो न, जीअं न, ऐं तोखे चवां थी, तूं कंहिंखे मूं चयो जो। ऐं पठाई भाई खे चवां, पठाई भाई, हीअ ॻाल्हि कंहिंखे करे जी न आहे। भला चए, ऐं चुप रहो जा। ऐं चयो, मूं वारो मूं वटि न थींदो। ई हई महीने खंड ॾींहुं में मूं वटि मुंहं मुंहिंजे निकिरी वञे। वेला ऐं काल्ह केतिरो ॾींहुं 500 करोड़ जी ॻाल्हि मुंहं मुंहिंजे निकिरी वई। ई दॿे रखे जी ॻाल्हि हुई, दॿे रखे जी ॻाल्हि हुई 500 करोड़ वारी न, मुंहिंजे मुंहं मुंहिंजे निकिरी वई। मारो ओलो मोबाइल में अची वई आहे, मोबाइल में अची वई आहे। हाणे बोरो वॾो कमु आहे उहो। पाण कंहिंजो ना नथा करें। मूंखे मुड़ी पुछियो था, ना ॾियो ना। न कई पिया ना हले। हाणे हेर आउं सोयो बाज़ार में कई ना हलंदा। हिकिड़ो चए त किशोर आहे शंकर बाबा वारो, हिकिड़ी चए त हू शंकर सोल्जर जा टे टे छोकिरा आहिनि, हू चए चए ॾिठे वाठे अहिड़ो लॻे थो न। त शंकर खे पिया फ़ोन अचे। हिकिड़ो चई शंकर कुर कंदो, रमेश रूपारो उन वटि ताक़त आहे, माना सम्झो अचे वठो। हाणे चयो अरविंद ठाकर बर्दिश कुर कंदो, हुन में तूं हलंदे हणी पियो अहिड़ो आहे, हू सूंडे में साह खणे थो। चई शंकर हीअ अरविंद न हुए, अरविंद तो जो ना नथो अचे, हू चई ईअं हलंदे हणी पियो थो, हीअ कुर कंदो। छोरा केरु केरु भरत दादा जो अचे थो ना, केरु केरु भरत दादा जो न अचे थो, केरु केरु। हाणे जेको थी आयसि थींदो त मिड़े न। अहिड़ा ना अचींदा अशोक पठई बापा, ई ना अचींदा ईअं फिरंदा वेठा ना। बाक़ी त ओधोराम ॼाणे न हालराम ॼाणे, सम्झा। अच्छा, आउं तव्हांखे ॿियो चवां, पाण किथे सच ई ऐं सचो चओ भला, पाण किथे वाड़ी बणाइजी आहे? पहिला पाण माताएं जा आशीर्वाद करूं। माताऊं, वाड़ी बणाइजी आहे? जंहिं जंहिं मन में अचे की पाण खे वाड़ी बणाइणी आहे, ई हथो चई करियो। ए भाई, ए तोको वांदो आहे। अरे वाड़ी बंदी तो ए हींअर गढा बुढा माई लॻभॻि 80 वरे जा, उन्ही ॿोया तो छा करे छॾिया न। बोलो सतगुरु भॻवान की। ए छोरा, हा की त चियो जनो आई, हाणे आई ओचे ई करियो। हाणे आई वाड़ी बनाइणी आहे, सुंदर जी बापा बोड़ा आई से भी सोणी गुड़ो नो। बोलो राम भगवान की, लाल राम भगवान की। हींअर ॿियो के चवां, पाण जेको वाड़ी बनाई वलसाड़ में, बराबरि, इन जो वाह वखाण केतिरा थिया। ए गुजरात जा मुख्यमंत्री खे अचिणो पियो, हुन मोबाइल में अचे पिया पिंड बापा कोन आहे हुनजो भूपेंद्र भाई। हाणे यार मुंहिंजा my friend, first friend, best friend ठही विया आहिनि। हा किशोर, तो जो यार नंबर न लॻे, कहिड़ा राज़ी थिया आहिनि ॾिसी ने। इन जो कारण कोन आहे, ख़बर आहे? ई राज़ी कीअं थिया, हीअं कीअं बख विधो? अरे उन खे पहले ई ख़बर पई वई की ही वाड़ी जेको बणे थी हेॾी, इन मथे कंहिंजी तख़्ती न आहे। भानुशालियों की तख़्ती बिना की वाड़ी, तख़्ती वगરની वाड़ी, भानुशालियोनी वलसाड़ मां तख़्ती वगરની वाड़ी। ई तंहिंजो आहे, ई पहिलो जाए फटाको, first and last. ए ई दुआ करो न शताब्दी खे, ही शताब्दी जो आहे न, ई तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि करियां, या विक्रमी सावंत उजवियो था, ही 2000 लॻभॻि 82 83 हूंदी विक्रम सावंत, बराबरि। ई विक्रम सावंत कीअं अहिड़ो ना पियो हिन जो? महाराजा विक्रम हिकिड़ो अहिड़ो विक्रम कयो, अहिड़ो हिकिड़ो कर्म कयो, जंहिं सां हीअ शताब्दी, हीअ जेको विक्रम सावंत चालू ठही वियो। हीअ कमु कुर कयो, सॼे भारत में कंहिंखे ॾोकार जहिड़ो पियो हो। इन जे राज सत्ता में इन हिकिड़ी वर जो टैक्स कर ख़तमु करे विधो, टैक्स कयो अहिड़ो ॾिनो, એટલે વિક્રમ ચૌહાણા। ઓધોરમ અहिड़ो ज कयो, એટલે ઓધો સવન ચાલુ થઈ, 137, 38, 37 કે 38। ही शताब्दी आहे न, ही शताब्दी ई नेरी जाएगी। या के टीवी में ने मोबाइल में ने जेको टेक्नोलॉजी अचे थी, 100 वरे पुठियां ॿ चीज़ूं, टे चीज़ूं अहिड़ियूं अंकित ठही वेंदियूं की माण्हू शताब्दी जहिड़ा जी यानी की उजवींदा। वलसाड़ जी वाड़ी जेको बनई आहे, इहा हिन जी शताब्दी उजव वांदी। अने अॼु पाण हिते जेको वेठा आहियूं, इन जी शताब्दी उजव वांदी। शताब्दी त उज आहे। अने पाण जेको हिन जो भूमि पूजन कबो, इन जी बि शताब्दी उजवांदी, कारण की मिड़ी शताब्दी जे अंतर्गत आहे। डिसेंबर थी, 31 डिसेंबर थी मिड़ी पहिला थिए थो न, ही शताब्दी अहिड़ी आहे। ही सत ऐं जेको हिते मिड़ी वेठा आहियो न, जेको मां तव्हांजो फोटा पाड़ियो न, ई मिड़ी 100 वरे पुठियां जा पना खोलंदा, ओ जी अहिड़ो मिड़ी करे विया, पंहिंजा वॾील अहिड़ो करे विया आहिनि। ऐं 100 वरे आउं त न हूंदोसि, ऐं उहो त उहो तव्हांखे थींदो आहे 200 250 वरे जो। अॼु ईअं राज़ी बोरो आहियां, हाणे ओदरम चई ॾियां की हिन मिनी खे 250 वरे जी उमिरि ॾेई ॾियो, न तव्हां नथा करिए। मूंखे पिंड खे 250 वरे न आहे रहिणो, बीमारियूं थियनि थियूं शरीर में न। त हिन जो कारण कुरो आहे, हिन जो हीउ जेको मोबाइल में न छापे में हेॾो वॾो आयो वलसाड़ जो, तंहिंमें ऐं मन में ऊंधो मोह वीचारी जा। हिकिड़ी त वेगर तख़्ती जी वारी आहे ने ॿियो अहिड़ो प्रचार थी वियो की हिकिड़े छोकिरे जी गोवर्धन उपाड़े करे ने तंहिंजो नाम बोला पांवारो अरविंद, तंहिंजो छोरो दीपेश। इन लाइ करे अॼु ताड़ियूं वॼायो। हाणे मूंखे जरा पिणु दरा न आहे। मूं लाइ करे त कोई ज़माने हिकिड़ो झगड़ू सां दातार थियो हो अने तंहिं पुठियां झगड़ू सां दातार खे जेतिरा वरे थिया हुआ एतिरा वरे भई आउं मुंहिंजी पट ठही पियो हुउसि। वलसाड़ जी वाली जा करे अरे हिकिड़ो तनाव अचे हरिद्वार में वञ, पोइ मंदिर में वञी अहिड़ो आंख में आंसू अची वञे, अहिड़ी परिस्थिति थई। अने हिकिड़ो झगड़ू सां दातार दीपेश हलाए ॾिनो मूं वटि, वाड़ी भनी वई। इन छोरे लाइ करे इन ताड़ी वॼायो अने अहिड़ो औधोराम बालाराम खे प्रार्थना करियो मां हिंगलाज खे, इन ज्ञाती गंगा खे, इनखे अहिड़ी शक्ति ॾिए की हीउ जेको हेर कमु कनि आहिनि, इनखे तव्हां 4 गणो, 5 गणो, 6 गणो और वॾो कमु करे। अने आवां खे हिते वेठी वेठी चवां थो, हेर जेको कनि आहिनि, इन करे बि वॾो करे ॾींदो ई करींदो। मूंखे इहो बि इशारो अची वियो, कोई ढीलो ढालो पिए त चई ॾिजांइ महाराज ऐं हा करे छॾिजांइ। 5,000 भाउरे बुड़े धीअरे खे अने हिते जिमणवार रखबो ने वॾो सत्संग कंदासीं। तेर इन छोकिरे खे मूंखे कुर चवणो आहे, असां चवंदोसीं तेर बाक़ी भूमि पूजन। अच्छा, भूमि पूजन तारीख़ कई है? 24/4, 20 ने 4 24 न बिगड़ी चोकड़े 20/4 2026, 24 4 न 24 ऐं हुन में लिखी ॾिनो मोबाइल में 24/4/2026, 24 એટલે એપ્રિલ, 24 એપ્રિલ 2026 जो पाण हिते भूमि पूजन करे वारा आहियूं। ताड़ी वॼायो। अने पोइ इन जो जेको उत्सव कबो न, पोइ कबो थोरा ॾींहं रही ने 500 ॼणा अची ने करे वञा भूमि पूजन, ने पोइ पाण हिते मिली भेॻा। त हुन में आउं अची थोस, भूमि पूजन में आउं न पहुचंदोसि, हिन में आउं अची थोस वॾे कार्यक्रम में पुठियां थी। बराबरि आहे? पंहिंजी हिन पको थियो आहे छोरा, ए थकल भारती, ए थकल भारती न, प्रमुख भारती, ऐं भुली वियो आहियां ॾिसो। अच्छा, मुद्दे जी ॻाल्हि आउं ई कई त छोरा, ई वलसाड़ जी वाड़ी हिकिड़े ॼणे भनाए की ॿ ॼणे भनाए, जेकी ॻाल्हि हूंदी से बराबरि, पण वधि में वधि हिन जो जी असरु आवई आहे न, ई विगर तख़्ती वारी आवई आहे। बराबरि बराबरि। मां जीअं पाण वलसाड़ में वाड़ी विगर तख़्ती वारी बनाई, त पाण हिते वापी में बनायूं त अहिड़ी विगर तख़्ती वारी वाड़ी। मां त वञी हथु चयूं करे विगर तख़्ती, क्या बात है, करियो नीचे। अच्छा, हाणे कंहिंजे मन में अहिड़ो बि की पाण तख़्ती वारी बनाई वाड़ी बनायूं, त आंगरो चई करियो तख़्ती वारी बनायूं, वरी ना करिए थी। हिकिड़ो पासो चवणो, ए हिकिड़ी ॿ ॿुड़ी कंहिंखां कयो हुई, ॿुड़ी आहे, ए ॿुड़ी तूं कंहिं में थो चऊं, को ॿुड़ी आहे, हिनखे चई ओचऊं कंहिंजो आहे, ओचऊं कंहिंजो आहे। ऐं हिकिड़े खे पुछो, ऐं मुंबई में उहो उते कार्यक्रम चालू आहिनि, मिणी हथो सां कराए, तंहिंमें हिकिड़ा को सरकार वारा कोई पार्टियूं आहिनि, तंहिंजा कोई वॾा माण्हू आया हुआ, त आउं मिणी खे चवां जो हथो सां करियो, त वीचारो बापा आहे न, उहो हथो सां कयूं वठي। हाणे हुनखे त इहा पाण वारी भाषा बि न अचे, त आउं चवां हाथ ऐं इहे जे मिणी कयूं, त मूंखे लॻो इहो हथो चऊं करे जो आहे। पोइ मूंखे छेले चयो वेंदी वेंदी, इहे चई आउं जेतिरी चवंदो त सहीयूं करे ॾींदुसि, तव्हांखे पूरी हेल्प कंदुसि। मुंबई में पाण वारे प्रोजेक्ट खे ॾाको हज़ार माण्हू हुआ, भावर हुआ। त अच्छा, पाण वॾीलनि खे पुछूं, इहा वाड़ी पाण तख़्ती वग़ैरह जी बनायूं त तव्हांखे कीअं लॻे थो? सुंदर जी बापा, कन्हैया भाई, बराबरि आहिनि? ए छोरा, तख़्ती वग़ैरह जी बनाई, बराबरि, तख़्ती वारी पाण खे तख़्ती वग़ैरह जी वाड़ी बनाइणी आहे, इन में जेको समर्थन करिए, जंहिंखे इंग्लिश में ओके चइबो आहे, हीअं करींदा न हीअं, त इहा तख़्ती वारी वाड़ी बनाइणी, इन लाइ करे आंगरो चई करे मूंखे ख़बर खपे केतिरा टका आया। तख़्ती वग़ैरह जी वाड़ी, तख़्ती वग़ैरह जी वाड़ी लाइ करे आंगरो चई करे ही बबूड़ू करे छॾे, हीउ कंहिंजो आहे? कांजी बापा वारो आहे। मारो छोरो ॿुधे थो, ॿोए हथो चई करे, ॿोए हथो जे कोई रही न वञा, नेरियां थो बराबरि। हाणे मुंहिंजो मोती उतरी वियो आहे, मुंहिंजो मोती उतरी वियो आहे। बोलो सतगुरु भॻवान की। तख़्ती वग़ैरह जी वाड़ी, ही नवी क्रांति, ही शताब्दी अहिड़ी आहे क्रांतिकारी, कॾहिं न थिया अहिड़ा कमु थिया ई? तख़्ती वग़ैरह जा वॾा कमु थिया ई न थिया। पैसे जी वाड़ी लाइ करे चिंता बि न आहे, कढी विझ अॼु बायूं। हाणे अञा जेको चयो अथई न, 2 तोला ने 4 तोला हार गिने वारा बंगड़ियूं हाणे नथियूं खपनि। हिन छोरे करे ॾिनो त हा, आउं वटि गिनी वारो हुउसि, हिकिड़ी बंगड़ी बबो ही न मञी त कोन कहिड़ो हिन छा था मङे ताईं ॾेई पिणु ॾियो न। ही सोनारे वारी ईअं ऐ सोनारे ॾेई ॾिने तोखे मंगलसूत्र आहे न, इन त वधू ॾेई ॾिने। सोनारे सोनारे जे ईअं ॾेई ॾिनी आहिनि, छोरे ॾेई ॾिने। हाणे भई अॼु खर न मुंहिंजे त मगज में बि न हो, मूंखे त खिमजी अची ने चए महाराज जी कीर्ति जो फोन आयो, वञी घरे थी आहे न, प्रजाओ जी छोकिरी आहे, जखो जी नूंहुं आहे, उते आउं रियो हुउसि पहिला। मूंखे अने चए महाराज खे चयो जी अहिड़ा घड़ियाल भेॻा कयूं न त हाणे कंहिंखे ॾींहुं त आउं चयो कंहिंखे ॾियूं घड़ियाल, त वलसाड़ में त मूंखे को सोचियो न कंहिंखे ॾियां घड़ियाल। पोइ हिते आउं वेठो हुउसि न पठाई पई नी खीमजी अची ने मूंखे चए महाराज घड़ियाल पिया आहीं, आउं चयो कंहिंखे ॾियूं? जी हाँ जी मौज। ऐं उधर बलराम खे चयो जी मूंखे विवेक ॾियो। 20 मिनटूं पहिला जीअं जीअं करोड़ हुआ ने 2 करोड़ कयूं, 50 लख हुआ त वञी 1.5 करोड़ कयूं, अथवा कीअं बि न हो त वञी करोड़ 5 नवा चयूं। मूंखे सवार जो बलराम चयो उधर चए अचींदा, तूं नेरी वेठो अचींदा। इन चयो 5 पठाई भाई, पर आया केतिरा ख़बर? ॾो आया। हाणे थिया आहीं 12। काल सांझ थी इन मिणी खे हिकिड़ो हिकिड़ो घड़ियाल सिकियो मुंहिंजो पहिरेलो, मुंहिंजा पहिरेला मूंखे मणी प्रेज़ेंट मिले न, कुझु गिफ्ट बि चयो कुझु तूं 2 ॾींहं 5 ॾींहं पहिरीं आहिनि, पोइ उतारे विझां। त मिणी खे करोड़ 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 जंहिं लिखाया आहीं। कल सांझ जो किसोर बराबरि आहे न, हेर पाण ऑफिस में वियासीं त हिकिड़ो ना आयो केतन, केतन छोरो ए हीरियो ए छोरा तो जे ना जा आया, इहो रमेश रूपारो, रमेश रूपारो हाणे केतन ना ताड़ी वॼायो छोरा ए। हाणे तंहिंमें अहिड़ो थियो घड़ियाल मूं वटि ॾो, उन ना थिया 12। हाणे कोर कहिड़ो त वरी हुन छोरे खे फोन कयूं पठाई भाई, चए हेरे ई वञ दुकान में, दुकान बंदि हो त खोलाए। हुनखे चयो दुकान खोल ने घड़ियाल ॾे। कहिड़ो कहिड़ो राड़ो राड़ो आई हिन छोरे खे मिणी ख़बर आहे, बरोबरि चए थो सत। हुनखे चयो त 5 घड़ियाल घुराए। सिको सिको ऐं हाणे राड़े जो न ऐं चयो न अहिड़ो राड़े में कोन थियो, राड़ा राड़ी ठही पए थी। ही सिको भराए, 5 सिको हले न। हा ए छोरा जेको ही घड़ियाल वञे सिको हलंदो गांव में अचनि था न। ऐं 5 घड़ियाल हा त ही ॿ घड़ी हिकिड़ो केतन खे ॾिनी जो आहे ने हिकिड़ो रूपारो। ए छोरा तो घड़ियाल बि तो बि अचे थो, ऐं पहिला पहिरींदोसीं, कारण की हू मूं पहिरीं लाइ ॾिना आहिनि न, मूंखे पहिरियों ॾियणु खपे, पहिला पहिरींदोसीं, तेरहीं मुंहिंजा टिकनि जो पहिला पहिरींदोसीं न पोइ तोखे पाण तंहिं फोटो पढ़ाइबो आहे, प्रमाणित कंदो। तूं सवारे मूंखे चवंदो घड़ियाल मूंखे न आहे ॾियो, ही करोड़ ॾे न 2 लख मूं वटि गिनी गिनाए पाछा घड़ियाल जे रूप में ऐं प्रमाणित फोटो पढ़ाईंदोसीं। ओ भावेश राजकोट फोटो पाड़ी जो केतन जो न रूपारे जो, ए रूपारा फोटो पाड़ीबो, तूं वरी सवारे मूंखे चई घड़ियाल मिली न, तव्हां चयो ए हिन रे फोटो बराबरि प्रमाणित कंदासीं। घड़ियाल अचे था हाणे आउं चयां पियो न पठाई भई घुराइनो 5, त मूंखे अहिड़ो लॻे थो की 5 घड़ियाल कोला घुरायां, उधर हुन खे वाला में कोला चयो अहिड़ो मुंहिंजा पहिरीं घड़ियाल। अने आवां खे ॿई ॻाल्हि चवां, अहंकार न करणु खपे, उधर वालराम जी कृपा आहे, मूं जंहिंखे जंहिंखे घड़ियाल ॾिना न पहिला पण उहो माण्हू किथे वञी ने पुॻा न, कोरो कोरो वञी वॾा कमु कयो न। त ही 12 घड़ियाल पण अहिड़ो ज मूंखे लॻे थो तंहिंमें हेर ऑफिस में 12 की 13 थिया लॻभॻि। हू हिन जो चॉकलेट अरुण थकल प्रमुख भारती जो भाउ कहिड़ो रमेश रूपारो, अरे हिन रमेश रूपारे लाइ करे ताड़ी वॼायो यार, हिन करोड़ रुपया ॾिने। अरविंद ईअं ई सोड़ो मोड़ो थियो चई भाउ रमेश सोनारो ई सोनारी वेठी आहे साम्हूं, हे पहिली न हिन ॿई जेको आहे न, ही ॿई जेको ॿिए नंबर वारी ही भावेश जी कहिड़ी मंजू जी अॻियां जेको हिन ॿी विच में वधि में वधि दागिना आहिनि वेठी चई हेरे ॾाखो करोड़ हूंदा पहिरीं लाइ। हाणे इन में जानो हिकिड़ो हार ॾियनि करोड़ ॾियनि, वॾी ॻाल्हि कहिड़ी? ए हिनखे घड़ियाल मिलियो रमेश, रमेश सोनारो हिकिड़ो, रमेश सोनारो हिकिड़ो केतन, ॿ, टियों कहिड़ो आहे? रमेश रूपारो, त टे थिया न रमेश। Ramesh Ruparo, Ketan 2 ને ॿियो રમેશ સોનારો. રમેશ 2 થઈ ગયા, બરાબર. રમેશ રૂપારો, હા, તો 3 થયા ને. રમેશ તો નાય મિલ્યો ને રૂપારા, કેતન તો નાય મિલ્યો ને અહીંયા તો 49 કરોડ અલગ અહીં ને ભા કેવી તો જો બાકી હે ને એની બોઈ 52 કરોડ કરોડ અહીં, બરાબર. છોરા એની ના કરે. રમેશ રૂપારે લે ને કેતન તાળી વજાય યાર. એ રમેશ જો કહે મૂકે ચકિત કરી વે. પાછો એ ભા બરા ધ્રજ્યો જ ને ને વડે ભાગ પૂછવું કોનો. ऐं महेश खे कीअं चवां न, महेश खान जी खे चई त वॾी भाउ रमे कहिड़ो छुरी ना करो, अशोक खे पुछणो पवंदो। मुंहिंजो वरी अशोक खे अहिड़ो आकरे पाणी तव्हांखे पुछणो पवंदो। हिन कीअं बि न आओ, देखो न तव्हां। आउं चयो घर वारी आहे छा? घर वारी आउं चवां थी करे, आउं चयो नथो थिए। घर वारी चवनि थी माण्हू करी वेंदा। चे हीअ हिते महाराज हूंदो आहे, औधोराम बालराम जी दुआ आहे। आउं चवां तीअं मुंहिंजी घरवारी करे पुछे जी ज़रा ज़रूरत न, ही लिखो करोड़। त हाणे एक घड़ियाल वधिया। पठाई भाई, केतिरा थिया? 13 ने पाण घुराया केतिरा आहीं? त हाणे पाउंडे केतिरा बचंदा? 2 बचंदा, 2 घड़ियाल बचंदा। पोइ आउं ई घड़ियाल वारी दुकान बंदि करे वारो हीअं। अॼु जेको आहे से आहे। गजल सम्राट, 2 घड़ियाल बचिया आहिनि अने पोइ बंदि थी वेंदो इहो। पोइ घड़ियाल जो कमु बंदि। पोइ ऐं 4 करोड़ ॾींदा तो घड़ियाल न ॾींदोसां, ऐं 5 करोड़ ॾींदा आहिनि। भावेश, तूं 5 करोड़ ॾींदे न तो घड़ियाल न मिलंदो। अॼु जेको आहे से आहे। वीरा जी ॻाल्हि आहे न, टाणो नाणे जी खेल आहे। घड़ियाल पाउंड केतिरा? 2 बचंदा न। किसो की कर ई सुंदर जी बापा बोड़ आई आहे। हिकिड़ो त ई मगजमारी आहे अने ॿियो हिकिड़ो ई उते भनाई आहिनि था वाड़ी ने मंदिर ते। मूंखे चयो न ई न भनी वञे त्यां સુધી मूं वटि हथ खे तो अचो मूं कराई आहे। चयो न पण कमु बराबरि करी न, मुंहिंजो ज कमु करी था। बाक़ी हुन 4-5 खोखा लॻी वेंदा न बापा। सॼी गांव में केतिरा? 5 खणि लॻंदा, 5 ने 6। ओहो हो हो, भले भले भले। पण जिमणवार में आऊं आहियां भला, सॼी गांव में जिमणवार में आऊं आहियां। ॿियो मां खे चवां, हिते जेको अॼु प्रसाद आहे नी, प्रसाद हीउ जेको अॼु जो पठई बापा, अॼु जो जेको हिते प्रसाद आहे न, ई लिखी वेजो, वालराम औधोराम जे खाते चढ़ायो अॼु जो हीउ ख़र्चो। अने तव्हांखे से बि चई ॾियां, हीअ जेकी डेकोरेशन थियो आहे न, इहे हिन में भेॻो करे विझो। भॻवान वालराम औधोराम मिड़े कंप्लीट जेकी आहे, ई मिड़े अॼु वालराम औधोराम चढ़ायो। उहो जेको तव्हांखे चयोसीं न, उनजो पहिरियों पाण हुन में एंट्री न आहे थी कयो, हुन में लिखणो न आहे। अच्छा, उहो छो पंहिंजे भाउ जो छोकिरे जो 20 आहे, उहो तूं सम्झी विए। तुंहिंजो गाम आई आहे छोरा। ए किशोर, हा, त हुनखे घड़ियाल ॾियणु खपंदो। हाणे पाण वटि हिकिड़ो घड़ियाल बची वियो आहे। बोलो, एक घड़ियाल बचा है, फिर कल से बंद हो जाएगा। अॼु जाए जेकी आहे से, हिकिड़ो घड़ियाल आहे अञा नी, मुंहिंजो पहिरियों हूंदो। बाइयूं सोंढी बंदि, विमला निर्मला तो कोन आहे, तूं सोंढी पियो ॾेई, रमेश ॾींदो वेठो ॼमार। पोइ पाण खे 6 वारे ॾेई ॾियूं। रमेश, ए रमेश, पंहिंजा कहिड़ा सोनारा आयो आहे? ए सोनारा, सोनारा मैनेजमेंट में हूंदो ई। सोनारा, तुंहिंजी घरे थी ॿियो लिखाए थी घड़ियाल, अने इहा हिनखे 5-6 वारे जो टाइम ॾियूं। केतिरा वारे ॾो मारो हलो घड़ियाल जो चक्कर आहे यार। ई ॾो वारे न यार, आइडिया करी तो यार, ई नथी आहे। अंकर पारू हिन जो घड़ियाल लिखी विझां। पारू घड़ियाल ॾियां, लेडीज़ घड़ियाल ॾियां। चेतन, ओ चेतन, मम्मी खे घड़ियाल ॾेई सघां थो। चेतन हंकर सोल्जर वारा आयो आहे छोरो? छोरा आयो ईअं? ए छोरा आयो ईअं? मम्मी खे ॾियां घड़ियाल? टाइम ॾिबो तोखे ॾो वारे न यार। कहिड़ो शंकर आहे, उहो रमेश खे फॉलो करे थो। सी त आउं कचो न करियां ईअं। त हुन छोरे वटि 1.25 करोड़ लिखाए छॾे। अरे भॻवान भॻवान भॻवान, ओहो हो। अच्छा, कीअं चए जो बाक़ी त रहियो न। अच्छा, ईअं चयो ते हाणे सुणजांइ भला हिकिड़ी ॻाल्हि। पंहिंजी कमेटी हिते आहे बड़े, तूं कमेटी में ई आहीं। ઠકલ ભારતી। अच्छा, तुम्हें कमेटी में ही है वो त्रियो की त्रियो कमेटी वारो हथो चई कर तेर त्रियो तूं ही है छोरा ही टे चौथों कयो है 4 5 पुठियां ही छोरो ॾाढ़ी वारो 6 ही बापा गलपटी वारा 7 केतिरा आयो मिड़े। अरे आई करोड़ करोड़ ॾियो त ही कमेटी जी बनाए सॼी वारी पाके गांव में हथ मूं करे यार न यार कना तोखे घड़ियाल मिली वियो न कनू पण आहे हिन में। ए छोरा जेको जूना लिखाइण से ॾिनी जाए ही ॿिया आहीं करोड़ ही ख़्यालु रखजां भई मूंखे ॿुधू न बनायो पहिला जा लिखी ॾाईंसीं ॾेई ॾिजां। खाली हिकिड़ी रमेश वारे थोरी छूट छाट कई आहे इनखे मूं कमु अहिड़ो सौंपियो न आकिरो એટલે થોડી બછોડ કઈ आहे कुर्सी हुते वरी भुली वियुसि मेला हैं हा कमेटी वारा ऐं बहु सरस इहो भाव में करे भुली वियो न पहिरीं मूंखे यादि तहिरीं करायो था आके चवां थो कमेटी वारा जेको हथो चई कयो न कमेटी बोले ई मंडल बोलियो ई गाम बोलियो जनरल बोलियो ईअं चओ आहे कमेटी अने जनरल हिते जनरल बि आयो अने ही कमेटी बि आयो हेतिरा मिणी वेठा आहियो मिणी हथु अचूं कयां पठाई भई सुण जा थकल भारती सुण भुलियो वञा थो प्रमुख भारती हल। हाणे हेतिरी महीने में पाण हेतिरा महीने घड़ियाल ॾिना रुपया ॿोलियोसीं। हाणे ऐं माना एकांत खे अहिड़ो मन हुए जो मनी मेलो हुए कि मन मेलो हुए तो केरु एकांत अहिड़ो निकिरे जेको चए भई असां मूंखे तख़्ती खपे थी अहिड़ो बणी सघे थो पठाई भाई एकांतो केॾां हिन में त हूंदो न कोई आहे अहिड़ो कंहिंखे तख़्ती खपे थी मिड़ी ना करी था मिड़ी तख़्ती नथी खपे हिन में त ईअं अगरि हथु ओछा कयां न बराबरि करियो हथु ओछा करियो right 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 बोल सतगुरु भॻवान की। अने कदाच को हिन में न हुए अने कदाच को छत्तीसगढ़ में हुए कि हिमाचल प्रदेश में हुए कि इंग्लैंड में फिर कोई हुए अहिड़ो कोई हुए अने एकांतो कोई अहिड़ो हुए न त पहिला त हुनखे सम्झाए की न हिकिड़ो छॾ हाणे सॼो गांव हिकिड़े बाजू तूं हिकिड़े बाजू ईअं हुनखे सम्झाए की न न सम्झाए त चवणो तूं जेकी ॾिनी ते इहे भला आहिनि ॿिया मुंडी च ॿियो को छॾिया बराबरि न चए मूंखे ॾिना ई से 5 लख पाछा खपनि था निकिरे एकांतो जा पठे वे अहिड़ो कोक जो हुए अहिड़ो भने न उधरम वालराम जी संतान अहिड़ो भने ज न पर बाय चांस मूंखे विकल्प त रखणो न त उन जा 5 5 लख हूंदा न इहे आउं ॾेई ॾींदुसि इहा आउं मिड़े इहो जेको आहे न 5 5 लख इहा आउं चेतन वटां गिनी गिनंदुसि। हाणे हंक जेको सोड़ो सोड़ो थी वियो न पुठियां हैं न थी न सोड़ो मूंखे हिकिड़े ॼणे चए न हा ही तो जो अन्याय चओ आहे 4 फेरा फेरी ने कोठे आयो ईअं ने पिंड में तूं तहिरीं घड़ियाल गिनी गिड़े अने 4 फेरा फेराए वीचारी सॼो जीवन तो अपने घसाए हैं अने तूं इन करे घड़ियाल न तयारु न थी यार पुॼे नथी हिकिड़ो वॻो की 12 वॻा नथी पुॼे ए कुला बुधू बनाईंदा रे मिड़े पुॼे वठी ही तो जो घर अनाड़ी जो घर है हलाए ने हेर सूदी ने त्रे त्रे छोरे खे वॾा करे पेणे हेणे तयार ए तो केरा वधू होशियार आहिनि पारूला करे ताड़ी वॼायो शंकर ला करे मूं वॼाई जा शंकर तोला करे ताड़ी न वॼंदी पटाई वेचंदे शंकर पिंड पारूला वॼाए वेठो ताड़ी पोइ पारू तो सां अन्याय कयनि वॾा चेतन पप्पा मम्मी ला करे अन्याय कयनि 3 भाउ ने चौथों आउं पाण चारों भेॻा ठही मम्मी खे घड़ियाल हिकिड़ो ॾेई ॾिबो हेर ॾियूं पोइ ॾियूं मोड़ो ॾियूं आउं वञा घड़ियाल केतिरे जो अचे थो सिको सिको चवंदे सिको न घड़ियाल रुपया रुपया 25% क्वार्टर मुंहिंजो लिखी छॾ बाक़ी रहिया 75 75 में तूं अने 5 में तूं 5 में हिकिड़ो विच में आहे न हिकिड़ो ॿियो भाउ अहिड़ा अहिड़ा कपिड़ा पहिरे थो ॿ ॿियो हिकिड़ो सनड़ी आहे वकील आयो आहे ए वकील आयो आहे वकील आयो आहे त हथुनि जी करे आयो आहे त हूंदो न कमु बोरो करे थो कोर्ट में विझणो पए थो कंहिंखे। પણ ભેગા થઈને મમ્મી કે ઘડિયાળ એકડો દઈ દઉં. પારું તું ભેગા કેટલા કેમ કરે? અરે અને પ્રેમ કરીએ તો ભી વધુ પડતો પ્રેમ ગઝલ સે કરીએ હતા. હું કે જેકડું જે ગઝલ કી પીણી અહીં ગઝલ કે પણ આય છે ગઝલ મેં અહીં પણ સુણાઈએ મૂકી તા. અચ્છા, હાણે કોઈ સત્સંગ સુણાય કે એ ગાલિયું જ કરીਆਂ? આ કે સાચું છે. આ કે હિकिड़ो કલાક સુણાયા કે 2 કલાક સુણાયા કે સॼी ॼमार સુણાયા કે ભાગવત કથાવાચક વાંચીએ કે उनजो जेको फल आहे न, फल हेॾी वॾी कथा थई, उनजो जेको फल आहे न, ऐं आउं वटि रोज़ रोज़ प्रवचन करियां, उनजो जेको फल आहे न भागवत जो, ई आंखे मिणी के ई फल मिली चुको है, ई वापी वारेंगे। ई कथाऊं प्रवचन सुणे पुठियां जहिड़ो स्वभाव बणणो खपे जीवन, ई आंजो मिणी जो आहे। ॿिए समाज जी ॻाल्हि नथो करिए, पण आ वटि मिणी वटि ऐं अहिड़ा चयो भागवत सुणे पुठियां जहिड़ो जीव थियणो खपे। એટલે અહીં અहिड़ा જ થઈ વિયા, કથા જો આંखे સાર મિલી વિયો, સત્સંગ જો સાર મિલી વિયો, ઓધોરામ जी कृपा जो, અને તેના કારણે આંखे પગે લાગે તો અહીં મળી વંદનીય ને શ્રદ્ધે થઈ વિયા આયો બાયું માતાઓ અહીં એવડો પચાયા ના એડા નેરો તો આમ हिकिड़े वक़्त में आयो हुउसि, पठाई भावना में लाबड़ी आया हुआ। अरे बाप रे, कोरो ओहो हो हाँ, तो हिते कोर कबो कीअं ख़बर ज न, कीअं ख़बर न। पोइ भावना में लाबड़ी खे चयो मुंहिंजे नां जो भॼन मूंखे जा इन बनायो, पोइ ना कॾियो न। उहो ज़मानो में अॼु ज़मानो, हीउ सत्संग जो प्रभाव न आहे, हीउ भॻवानु औधवराम बालराम जी कृपा जो आहे मथे परिणाम आहे, हीउ तंहिंजो रिज़ल्ट आहे। हीउ वरसे ज वेठा आखे बनाए कहिड़ो विवेकानंद खे भणाए में दम निकिरी वियो रामकृष्ण परमहंस जो। राजा महाराज हुआ न, उहे हिकिड़ी चोपड़ी न वाचियऊं, ख़ाली बसि रामकृष्ण जी सेवा कयो, सेवा कयो त विवेकानंद करता राजा महाराज अॻियां निकिरी विया। ऐं कीअं न कयां, पर जेको वाड़ी लाइ करे जेको सेवा कया न, इन जो परिणाम आहे की आंखे उनजो मिड़े परिणाम आंखे प्राप्त थी वियो आहे फल। बोलो, हाणे हिन मथे कोर खपे? सत्संग जो रिज़ल्ट त आहे ज, ऐं वटि उहो विवेक प्राप्त थी वियो आहे। व्यवहारी विवेक केतिरो आहे, आध्यात्मिक विवेक नेरियो, हेॾे ते ती शांति से कीअं विया हेतिरो प्रेम क्यां नो अचे? ई शास्त्र जो, प्रवचन जो, भागवत जो, रामायण जो, गीता जो जेको सार आहे विवेक, जंहिंजो परिणाम आहे प्रेम प्रगट थी आहे, सेवा जो भाव जाॻे, इहा में जाॻी वियो। आंखे हिकिड़ी ॻाल्हि सुणाइयां सुणजम न, आंखे हिकिड़ी संगर सुणाइयां तो नो ई नेरी आहे, ने पंहिंजी छाती ते ने पंहिंजे मथे ते हथु रखिजा घरे वञी ने। बोला ही ॻाल्हि आहे ने प्रहलाद पंहिंजे बापा खे सुणाए आहे। बापा न ख़तरनाक उहो नरसिंह भॻवानु आया ने पोइ फाड़ फूड़ करे विधो थंभले में निकिरे, ख़बर आहे न थंभले में निकिरे हुआ। क्या भॻवान, क्या भॻवान, ए हिन खे कीअं ख़बर न आहे? ए कथा सुणो था कि गांव में पोइ फिरो वठा को त बाईअ खे ख़बर आहे भला ही आंख त अॻियां निकिरी वई हुई नरसिंह भॻवान न। बोलो त ई छोरे खे ख़बर आहे, बापा खे ख़बर न आहे। बापा क्या भॻवान, प्रहलाद खे किनी भॻवान बचायो, हिरण्यकशिपु खे किनी भॻवान मारियो? ए छोरा छोरा मुंहिंजी पे की ॿिए कुक ना ॾेई पियो त महाराज हणी वॻे वेंदा। पापी वारे बापा खे कीअं ख़बर न आहे नरसिंह भॻवान। इन प्रहलाद आहिनि, प्रहलाद पंहिंजे दोस्तार हुआ नंढी नंढी उमिरि, ही छोरा आहिनि, ही नंढो पंहिंजे प्रहलाद आहे न 6 वरियनि जा हुआ, 6 वरियनि जा हुआ, तंहिंजे बापा वटि विया। अधु में जो 6 वरे हलियो आहिनि बापा जो, 6 वरे, 6 वरे में नर हिरण्यकशिपु मरी वियो मुल्तान पाकिस्तान में, हिते जी राजधानी हुई। त प्रहलाद नंढा हुआ न, त हिन जा गुरू जी विया कंहिंखे ॿाहिरि गांव साग सब्ज़ी गिनी लाइ, आटो वाटो गिनी लाइ विया हूंदा। प्रहलाद छोरे कंहिं भेॻा, इन छोरे खे जेको सुणायो न, इहा कयां सुणायां थो। श्रवणम श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। केतिरा थिया? टे टे ने टे 9 थिया। हाणे सुणजा भला जो खेल। पाण जंहिंसां प्रेम कंदा आहियूं न, त उन जूं किथे बि ॻाल्हियूं थिए न, त सुणे जी बहु मज़ा अचे। ई श्रवण कन्हैया भाई, पाण जंहिंसां प्रेम ऐं आहे न, बालराम जूं ॻाल्हियूं करूं, पोइ मूंखे कीअं पियो खपंदो या भुली वेंदुसि की मानी खाधी की न खाधी। मुंहिंजो बालराम सां प्रेम आहे। जंहिंसां प्रेम हुए न, माण्हू उन जूं ॻाल्हियूं सुणे, बसि उन में उनखे मौज अचे, थकावट उतरी वञे, शांती मिले अने सुख मिले उनखे। जंहिंसां पाण प्रेम कंदा आहियूं, उन जूं ॻाल्हियूं पाण खे कोई सुणाए त बोरी मौज अचे। अने आउं जो ॻाल्हियूं करियां, तव्हांखे मौज अचे थी की नथी अचे? आंखे मिणी खे शांती मिले थी की नथी मिले? मिणी खे आंखे सुख आहे की न आहे? कारण की ऐं बालराम मधुराम खे प्रेम करियो था। हा, उन जूं ॻाल्हियूं करियां थो, उन जा वखाण करियां थो, उन जी स्तुति करियां थो, उन जी कीर्ति जा गान करियां थो, लौकिक भाषा में उन जी आउं प्रशंसा करियां थो, तव्हांखे केतिरी मौज अचे थी? कोई घड़ियाल न आहे की घरे वञिणो आहे, कारण आउं पहिरियों चई छॾियो, अॼु राति आहे और हम आहे। पहिरियों चयो, मूंखे ख़बर हुई। तव्हांखे केतिरी मौज अचे थी? जंहिंसां पाण प्रेम हुए, उन जूं ॻाल्हियूं, उन जा वखाण, उन जी कीर्ति, उन जो गुण, कोई वखाण करे न, कंहिंजो गायन करे न, त सुणे जी बहु मज़ा अचे। तव कथामृतम तप्त जीवनम कविविरीडितम कल्मषापहम श्रवण मंगलम श्रीमदांततम भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना। टे चारि प्रकार मिड़ी हिते वेठा आहियो। श्रवणम कीर्तनम, सुणे में केॾी मौज अचे थी। धन्य आहियो ऐं धन्य आहियो। हाणे बालराम उद्धव सां प्रेम जागृत थियो आहे ऐं धन्य आहियो ऐं वंदनीय आहियो, श्रद्धेय आहियो, अमानी मानद मान्य अहिड़ा आहियो। केतिरी कृपा, मूंखे त कंहिं चइजो न आहे, ख़ाली बसि तव्हांखे सुणाइजो आहे ऐं सुणो। ई सुणे जी मौज, सुणे से सुणे मात्र से शांति, सुणे मात्र से सुख। न कोई साधना, न कीअं करियो, न जप, न तप, न समाधि, कीअं कहता कीअं न, बसि सुणो ने शांति मिले। कहिड़ा भॻवान मिले ऐं ख़बर आहे? इन जूं ॻाल्हियूं सुणो, पंहिंजो मिड़े थकावट उतरी वञे सॼी ॼमार जो। को 60 वरनि, हिकिड़ा मां लॻभॻि 80 वरनि जा वेठा आहिनि, ॿुआ थो चवां कयूं ऐं थोरा ॿोड़ा पोइ नेरो। उन जो थकावट, 80 वरनि जो थकावट उतरी वियो आहे। न कहिड़ा खिलें था, घरे त खिलंदा हूंदा की क्या पता, हिते खिले वेठा, कारण सुणे था। ओधवराम बालराम जी कीर्ति जो गान सुणे था, गुणी जो गान सुणे था, इन जा गुण जा गीत सुणे था, कथनी करणी जा गीत जेको आउं साम्हूं रजू करियां थो, सुणाइयां थो, ई सुणे था, हिन जी थकावट उतरे थी। जहिड़ जा थकी रहियूं न, तहिड़ी सुणे जो। ऐं 2 मिंट छूट ॾिनी आहे, वीडियो कुर्चो जो करे जो। जहिड़ जो तव्हांखे को थकावट लॻे न, संसार से, घर गृहस्थी से, छोकिरे छईए से, कोई अहिड़ा घर वारा अहिड़ा जो घर वारी खे घड़ियाल ॾिने जी तयारी न वरितई, अहिड़ा पारू। ई मुंहिंजो जेको होता है मशीन में रिकॉर्डिंग न होता है ना, सुण जा, थकावट उतरी वेंदी। चयो त हिकिड़ो वक़्तु चां, हीउ ॿियो वक़्तु चां, ने त्रि सत्य करियां। ही जो मुंहिंजूं ॻाल्हियूं जहिड़ तव्हांखे थकावट लॻे संसार से, त सुण जा, तव्हांजो थकावट उतरंदी, थकावट उतरंदी, थकावट उतरंदी। निसे मुंहिंजो विश्वास कुरी में आहे ऐं जेको ओधवराम बालराम ते एतिरो विश्वास कयां न, इन विश्वास ते मूंखे विश्वास आहे, तॾहिं टे वक़्तु ॿोली वियुमि। बाबा जोशी आहे पको ईअं आहे, हिकिड़ो सौ अधु घाट नर्मदा जो पाणी पीने आयो ईअं, ईअं कचो न ॿोलां। तव्हांजे विश्वास ते मूंखे विश्वास आहे। हीअ तव्हांजो भाव, हीअ तव्हांजो प्रेम, हीअ रौनक, हीअ राज़ीपो, हीअ प्रसन्नता, हीअ आनंद, हीअ सुख, तव्हांखे केतिरी सुणे में मज़ा अचे थी। जंहिंसां प्रेम पाण कंदा आहियूं न, उन जूं ॻाल्हियूं सुणे जी बहु मौज अचे। उनजा गुण हुए ही के हूँ के ती के। कृष्ण चोरी के तो ई चोरी जी ॻाल्हि मजे वारी अचे। मटका फोड़ी वधे ॻाल्हि सुणी पंहिंजो राज़ी राज़ी थी रही का पाण से प्रेम करियूं था। ई मटका फोड़ी तो भले हिकिड़ो ॼणो मूंखे चए, आउं मुंबई में ॿोलियोसीं, आउं चवां हेतिरा मिड़े राज़ी कोन आहियो, 2000 वेठा आहियो। मूंखे चए, तव्हांखे ॾिसो था ऐं ॻाल्हियूं करियो था, ऐं मुंहिंजूं ॻाल्हियूं तव्हांखे सम्झ में अचे थियूं, चाहे मिड़ी सम्झ में नथियूं अचे, पंहिंजा घंटा खे सम्झ भई मथे न वञे तूं, पर ऐं ॿोलो था न जो की साम्हूं वेठा आहिनि, असांखे राज़ीपो एतिरो थिए थो, एतिरो राज़ी भई न ॿोला, ख़ाली वेठा हुआ आहिनि, खेलो वेठा आहिनि, त असीं राज़ी आहियूं। ऐं सीखो चई उधरम वालम जी ॻाल्हियूं करियो था, ऐं असांजो ई हयो चोराई वञे थो, मन चोराई वञे थो, मन ॻाल्हियूं आहिनि। असांखे कोई साधना करे जी ज़रूरत नथी पए, जगत खे भुले जी ज़रूरत न आहे, पिंड ई भुलाई वञे थो। उद्धवराम जी वालाराम जी ॻाल्हियूं करियो था, महिमा जो गान करियो था, कीर्ति जो कीर्तन करियो था, असांजी साधना मिड़े पूरी थी वञे थी। मन जॾहिं तॾहिं भटकंदो ख़तमु थी वञे। भटकी भटकी देखे सभे देवी देव अपार, उल्टे बंधन में पड़े कोई न छुड़ावन हार। असांखे सम्झाई असांजे मन जो भटकाओ ख़तमु थी वियो, भवाटवी में जो भटकारो असांजो पूरो थियो। असांखे औधोराम मिलिया, वालराम मिलिया, अने इन गीता बि न इन जूं ॻाल्हियूं मिलियूं, इन जो गान मिलियो, इन जा कीर्तन मिलिया। सुणाई तव्हांखे ई श्रवण, इन जूं ॻाल्हियूं सुणे मात्र थी एतिरा लाभ ऐं ॿोलो ऐं से पाण मिले था, न केतिरी मौज में अची वञो था। श्रवणम कीर्तनम ॿई जंहिंसां पंहिंजो प्रेम हुए, उन जूं ॻाल्हियूं सुणे जी बहु मज़ा अचे, ने पण को सुणे वारो मिले त ॻाल्हियूं केर जी बोरो मज़ा अचे। ई आऊं ऐं सुणो था त मूंखे चए जी बोरी मौज अचे थी, यानी कीर्तन भक्ति जो अचे, कीर्ति जो कथन। सुणे वारो मिले तो सुणाए जो मन थिए, अरे सुणाए वारो मिले तो सुणे जो मन थिए। ॿोई चीज़ में मौज अचे, इन जो ना प्रेम, अने ई प्रेम आउं वटि आहे। मूंखे सुणाए मौज अचे थी, आंखे सुणे मौज अचे थी। प्रेम जो स्वभाव ज आहे। सुणाए वारो मिले त सुणे जी मौज अचे, अने सुणे वारो मिले त सुणाए जी मौज अचे। व्रज में 11 वरे अने लॻभॻि 52 ॾींहं कंहिंजी मौत न थई। को के ॾींहुं जो कृष्ण आयासीं, गायूं चाला वेंदा, गोपियूं हिकिड़ियूं थी आहिनि, पिन में चर्चा करिए कृष्ण जी, इन टाइम पास करिए, समय व्यतीत करिए। राति थिए એટલે कृष्ण वेंदा गोपीअ भेॻो, એટલે गुवारीअ हिकिड़ा थी रहिनि थी, कृष्ण जूं ॻाल्हियूं करी। ऐं ॾींहुं जो कृष्ण जूं ॻाल्हियूं अने राति जो बि कृष्ण जूं ॻाल्हियूं। हाणे जिते कृष्ण जूं ॻाल्हियूं त यमराज जो हले न। 11 वरे 52 ॾींहं कंहिंजी मौत जी न थई। अहिड़ो जो पंहिंजे जीवन में अची वञनि, ॾींहुं जो घर वारो चर्चा करे, ॾींहुं जो घरवारी करे, राति जो घर वारो करे। जंहिंजे घर में ॾींहुं ने राति उद्धवराम बालराम जी चर्चा थिए, उनजे घर में मृत्यु जो कीअं पण न हले। भागवत सुणे जी ज़रा पण ज़रूरत न आहे। न जायते म्रियते वा कदाचिन, नायम भूत्वा भविता वा न भूय, अजो नित्य शाश्वतो अयम पुरुष। ही जो रहे न अहिड़ो सुणे जो ने सुणाए जो चालू रहे न, तव्हां कीअं हुजां 100%, 100%, 100%। आत्मा जो को अमर तत्व आहे न, ने पाण जो ऊज आहियूं, न था मरूं न था जन्मूं। इहे ॿिन्ही खे ख़बर पई वञे पाण त ऊज आहियूं। हिते यमराज कोन कंदो, आत्मा खे त मारे न सघे, जीव खे मारे, शरीर खे मारे, भले मारे, पाण त आत्मा ठही ने वेठा आहियूं, पाण कोला मरो। राम मरे तो मैं मरूं, नहीं तो मरे मेरी बला। राम मरे तो मैं मरूं और नहीं तो मरे मेरी बला। राम मरे वारो न आहे, आत्मा राम। राम मरे तो मैं मरूं, नहीं तो मरे मेरी बला। आउं कोला मरा। आ इन वस्तु जी ख़बर पई वञे हरे हरे। अने आउं वटि ॿिन्ही वटि ई पात्रता आहे भला। हाणे को एकांदो ॿोड़ो हुए सुंदर जी बापा जहिड़ो न सुणे, ॿई ॻाल्हि आहे। सुणो था ई त यार मूंखे केरु ॿुधो त न, माना जे नथो सुणा मिसी टंगायां। अच्छा आई इशारो कयां, बराबरि चवां थो, ॻाल्हियूं बराबरि करियां थो। Yes, શ્રવણમ કીર્તનમ વિષ્ણુ સ્મરણમ. અને ॿियो ના કોઈ સુણે વારો તો સુણાયું કંઈ કે, ના કોઈ સુણાય વારો તો સુણો કંઈ કે. તે એકલે વેઠા હું અને રમું સ્મરણમ. અને સે માળું કહેતા બાઈએ વેઠી તાકાત વધુ હે. મોટી રિપોર્ટ હતી. ઘર में हिकिड़ी हुए, घर वारो वियो, टिफिन खणी छोकिरा हुए स्कूल में हलाए ॾे। हिकिड़ी हुए, झाड़ू झपटो करे वेठी, बासण कुसण करे, झाड़ू झपटो करे, छंड बुहार करे, कपिड़ा धोए, तैयारी करे અને ચાલુ हुए। बालराम चालीसा चले वेठो। बालराम बंदो वरदाई, तुमरी कृपा मानो तन पाई, सफल जन्म करूँ गुण गाई, ऐसा वर दो हे वरदाई। બાઈ એકડી હોય, હલાઈ વઈ હે। એ રોજ 108 ચાલુ કરે કરે હતી। કેટલા જ્યારથી બાલરામ ચાલીસા જો અવતરણ થયું હે, ત્યારથી કરીને હેર સુધી પઠાઈ ભાઈ એ 108 ચાલીસા કરેતી, કરેતી ને કરેતી। અને ઉન જોઈને કે પરિણામ મિલ્યું કે पंहिंजे घर वारे खे मौत जे मुंहं मंझां बचाए करे वियो, ते पति बची वियो। को 108 अहिड़ी ते करे त पति जी समस्या में जानू ॿाहिरि करे करे, मुक्त करे करे पति खे, पुत्र खे, संतान खे। उनजे घर में ने बालराम फिरे, बालराम रमे ने रमे था भला होते। ऐं किथां सचो, हिकिड़ी आउं अहिड़ी बाई खे ओळखां थो, जंहिंजे हथे खें बि था। ऐं पाण भोग लॻायूं, थाली रखो न, त मंत्र मंत्र बोलो, कपिड़ो करे तो चार मानियूं चार ज पयूं आहिनि। न ते प्रसन्न चेत सो यासु बुद्धि परे प्रतिष्ठित। प्रसन्नता ई परमात्मा जो रूप आहे, इनखे परमात्मा जी प्राप्ति। आंखे आश्चर्य थिए, केरु केरु निंड रूप में साड़ी जो छेड़ो हले, पुठियां हले वेठा। या के जरा बि ॿुधु नथो बणाइयां, जरा बि असत्य नथो बोलां, बिल्कुलु नहीं। वालराम जे विषय में मां असत्य न बोली सघां। जय देवी जो गीत गोविंद, कृष्ण पुठियां फिरे ने बालराम चालीसा थिए એટલે બાલરામ પુઠિયાં ફેરે। ઘણે વખત પાવટી અખિયું ન હે, એ પાકે ॾिसाजे न, પણ જેતરા વેઠા આયો ને, જેતરા વેઠા આયો ને, એની મીણી પુઠિયાં બાલરામ ફેરે હતા, કારણ કે અહીં ચાલીસા કર્યા હતા ને કંઈક સમજી ભૂલી ગયા, ના આવ્યો તો પક્કો કરી કેમ જાય ને। हींअर भण अभण आहे थकल भारती, हिन करे करे ने केरु केरु हिकिड़ो ॿ टे घणे गड़बड़ियूं करी थियो, उहो सुधारे करे था। उहो ॼाण अभण आहे, आउं त भणेलो आहियां, बालराम भणेला हुआ, पोइ इहो सुधारे करे था, गड़बड़ी सुधारे करे। कहिड़ो आउं ई करियां थो, मुंहिंजी आदत आहे, गाॾी में विया चालीसा पहिरां करियां, हीअ करे ठोक ठाके न ॾे। मूंखे चए, हिकिड़ो तूं स्वार्थ में नथो करिए। मूंखे केरु केरु हरी चए कि तूं केरु केरु स्वार्थ में चालीसा नथो करियां। आउं बिल्कुलु करियां थो। ॾिसी को ऐं ॿियो गाॾी ठुकाई वञे, मुंहिंजी टंग मां जोरी पवंदी, पोइ आई को कंदा, मां वापी न अची सकंदुसि। मुंहिंजी टंग टुटी पई आहे, मंज़ूर आहे न आहे न? त मूंखे बालराम चालीसा करणु खपनि। गाॾी में वियां तयार, शंकर तूं करिए थो न, हथो अचां करी बोए, खोटो नथो बोले न त पारू वेठी आहे, हरिया फरियाद कंदुसि। खोटो, हा, धमकी एकदम सीधी करे थो। मूंखे चए में ऐं को बि शुभ कमु करी आहे, ॿाहिरि निकिरां अचां त चालीसा करे ऐं बोलां मन में। એટલે मूं भेॻा जूं, अरे किथे किथे तो कहिड़ी जॻह ते हलियो वञा थो। मूंखे चई, हिते किथे हलियो वञ, मूंखे कंढे में फिराए। हिकिड़ी भाउ जो नां नथो गिना, मूंखे फ़ोन आयो, इन जो वॾो पाणी जो जहाज़ दरिया में इथोपिया वेठे पठई भई चोराई वियो। ख़बर आहे न, समुद्री चांचिया नाम मोलिया मूं वटि आया। मुंहिंजो मन पिघड़ियो। मूंखे ओदरम चयो, उत किथे आइन, मूंखे छॾ, मूंखे उते न ठाहींदो। उहो खारा थी विया। इहो पोइ पती वई कंपनी कीप नायर उते, मतिलबु पुठियां फिरनि था न। पोइ वियोसीं हिकिड़ो वक़्तु अफ्रीका। मूंखे चए, हेर अचिणो पवंदो। ऐं जेको त ना कयां थी, चए थोरी गड़बड़ी थिए वारी आहे। तो आउं वेही रहियोसीं हुन में, त कंहिंखे चयो, चए हरिदास महाराज जन प्लेन में वेठा, हुन में गड़बड़ी आहे। त एयरपोर्ट ते हिकिड़ो माण्हू हो, चए कीअं न आहे थिए वारो? चए को, चए बालराम हिन में चढ़ी विया आहिनि, कीप न थींदो। हुन हा चयो, कीप न थियो आहे। हिकिड़े ॻोठ हिकिड़े चींचाटी आहे ज़रा ज़रा, ऐं धोबी वियो हुउसि, ठड़ाम करे थियो नीचे, पोइ वरी चढ़ी आयो मथे। बोलो, केतिरी संभाल करी आहे। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम। पाद सेवन जो अर्थ आहे न, ऐं पॻ पॻ धूते जो घसे जो ई मूं सम्झा। हीअ खे पोइ तव्हां वटि भुल करे विधीसीं, पोइ ॿ चारि चढ़ी आया से, पोइ खणी आया हिकिड़ो पाइणो घसियो। चयनि में असली तत्व नीचे है। हा, तो नीचे मथे धूड़ जी ॻाल्हि आहे ना, चाहे अंदरि आहे। पॻ छोड़े विधो से मूंखे नारायण चए में वासी वारे जे ख़्यालु कजांइ, पॻ छोलांदा। माण्हू जी श्रद्धा बोरी वधी वई आहे पद यात्रा पुठियां। ईअं थियो कजल सम्राट ऐं हुआ की न हुआ, हुन मथे जो धुणई जो इन मूंखे चयईं, ध्यानु ॾिजांइ। ईअं थियो प्रैक्टिकली। उहो न पोइ साँझ मुंहिंजा पॻ भरिया। पाद सेवन जो अर्थ आहे नम्रता, चरण में पई विझे। जो ई जो सिखणो आहे न, त ई शंकर सोल्जर वेठा सिखो। जेर इनखे मूं वटां स्वार्थी कमु कढाइणो आहे, छोरा चेतन, त तौर पपा ही दंडवत करे विझे ने पोइ मूंखे दाद पण ॾे, तेरे ई मावड़ी वेठो वञा, तेर वरी मुंहिंजो कमु थी आहे। पाद सेवन नम्रता, पॻे में पई वञे। प्रणत देही नाम, प्रणत देही नाम पाप करसनम। मिड़ी करसण खेचे गिने। भॻवानु ओधोराम बालराम जे चरण में पयो न, मन मेलो केॾां थियो आहे, चलो दुनिया में रोयूं था, मिड़े साफ़ थी वञे। पाप करसनम प्रणत। पण आउं प्रणत न आहियां, मूंखे ठहे नथो प्रणत वारो। ऐं प्रपन न आहियां। प्रपन जो अर्थ उहो मूंखे जली आहे, ऐं उन जा पग न जले सघां। पंहिंजी ताक़त न आहे, मुंहिंजी हथ में ताक़त न आहे। गजब सम्राट कॾहिं जले की न, इन ताक़त वारा आहियूं। असो तो में ताक़त आहे। हाणे आउं तुंहिंजी धोबा में ॿिए जात पियो जलियां। प्रणत अने प्रपन। वानरी जो बचो आहे न, ई वानरी खे जले, हू ठेका ठेकी करे ई जले रखे त बराबरि, जो वानरी जो बचो छॾे नहीं छणे, वानरी न जले हिनखे ने। मिनी सत घर फिराए, अखियूं बंदि, ई जिते रखियो हुते रहे। मिड़ी मिनी जी जवाबदारी, मिनी हिनखे जले, ई मिनी खे न जली, अखियूं ई बंदि पई हुयूं। ऐं अखियूं जेको बंदि हुयूं आहिनि मिनी जा बच्चा, अहिड़ो आउं बालराम जो नंढो शिशु आहियां, मुंहिंजूं अखियूं बंदि आहिनि, उहो मूंखे जली आहिनि, उहो मूंखे बचाई इन जो न आहे प्रपन्न भक्ति। न आउं त अहिड़ो जो आहियां साहब, तव्हांखे लॻे थो जो आउं को कोई वॾो मंडलेश्वर आहियां, को चओ जो ईअं लॻे थो तव्हांखे? त हाणे इन खे संभाली त कीअं हूंदा? हीअं त आउं अमुक ॼणे खे चरियो खरियो जहिड़ो पियो लॻा न। पूरा होशियार में चोपड़ियूं बणिया हुए त उनखे चवंदो, हीअ कहिड़ा आहिनि साहब? हाणे अहिड़े खे बि सांच वेंदा भला, मूं जहिड़े खे जो ई सांच वेंदा में तव्हां त एतिरा होशियार, ॾाया ऐं प्रेमाड़, उदार आहियो। आखे त ई सांचवे वारा आहिनि, सांचवे वारा आहिनि, अने सांचवे ताज हा। अहिड़े जी संभाल रखे, हाजी त रखेसि। मूंखे अॼु हिकिड़े ॼणे चए, 20 26 पुठियां जी हाणे चवंदा, शंकर, वञ तूं नरक में, तो या क्या न छॾींदोसि, झगड़ो करे ॾियां पकड़े, भले मूंखे नरक में हलाईंदा। हा, चयो त तो नरक में को हा करे छॾी। चए, नरक में उते वेंदोसि त बालराम औदोराम खे उते अचिणो पवंदो, अने बालराम औदोराम आया એટલે नरक बि वैकुंठ थी वेंदो, अने ईअं वैकुंठ नरक थी विया त नरक वारे जो थी विया कोरो। એટલે ई मूंखे ऐं ऐं घम ई चयो, मूंखे नरक में वञिणो ज न पवंदो, कारण की तो नरक में वञा, स्वर्ग थी वञे हुते। अरे छोरो होशियार, ई पारूत हिनखे कोर खाराईं थी, कोरो भेजो आहे चेतन तुंहिंजे पपा जो, हिन वटि सिखे जहिड़ो आहे। ई मिड़े ॻाल्हियूं सिखी गिन जो शरणागति जी ॻाल्हि आहे, पॻे पई वञे, मारो तारो तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। मूंखे चयईं हिकु ॾींहुं शंकर, चए, महाराज, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। ऐं चयो, तूं चएं थो, पोइ करिए नथो। चए, आउं हा करियां थो। ताईं तॾहिं चयो त ॿिनि खे, शंकर, करोड़ रुपया हलाए ॾिजो। हाणे हेॾा मकान 40% विकणा आहिनि, 60% पिया आहिनि। पहिरियों आशीर्वाद ॾियो की 60% विकजनि त पोइ मां हलाए ॾियां। मूंखे हिन जी ॻाल्हि ठीकु लॻी थोरी, ॻाल्हि बराबरि आहे। शंकर, तुंहिंजी ॻाल्हि में सार हो ज़रा। ऐं मूंखे चए, हा जा, तूं खणी वञो, पहिरां खणी वञो। हा जा, रुपया खपंदा त पहले विकाए ॾियो, ऐं आउं दलाल आहियां। कहिड़ी होशियारी जी ॻाल्हि कयूं, केतिरो पको माण्हू। उधरा मिड़े बराबरि ज करी था। ॿियो आउं इहो ॾिठो की जेको मन बनाए थो न, भले हुन वटि न आहे। ने चए કે આउं महाराज वापी लाइ करे करोड़ रुपया ॾियां थो, लिखो। ने मूं बहु ध्यानु न ॾिनो आहे, घड़ियाल ॾेई ॾिनी सम्झो। पोइ ओधोराम खे ॾियणो पए थो। ही पंच महीने में अहिड़ी उलांडी गुलांटी थी आहे, केतां अहिड़ो वातड़ियूं अचे ने केतां अहिड़ो पन छणे मथां ने उन पन में लिखी लियो है, ये 1 करोड़ रुपया शंकर सोल्जर के लिए है, पारू को घड़ियाल देने के लिए। चेतन पप्पा तो अटक्यो है मुंह में, पारू घड़ियाल तो थिए तो केन हथ में पहिरींदी, हिन में कि हिन में? ई चए थी ॾाॿे में पहिरींदी। पोइ खपंदो सिके जो सिको, सिको, सिको कंपनी जो खपंदो। अची वियो, अची वियो। ए पाण खे कंहिंखे ॾिनी जो बाक़ी आहे? ना बोलो तो छोरा रमेश रूपारा, तोखे मिलियो? अच मथे अच, हिन ए घड़ियाल खणी छोरा। ए रमेश रूपारा, हिन ॿियो कयो आहे? केतन आहे? कयो आहे केतन? केॾां आहे? ए केतन, ओ हुनजो भाउ, हा चेतन जो भाउ केतन। हेॾां त्रियो कयो आहे? त्रियो रमेश रूपारा खे अची वियो। ए सोनारा, कम here. केॾां वियो? Centre, centre. घड़ियाल कैमरा। लेतो जरा। हाँ, પહેરી લો છે હમણાં આઈ। અરે કરા ગડબડી ન કરજે। એ છોકરા, ખોલી દે મારે। હા, ખોલી દે। આ બોજાનો તો। અરે છોરા, વાહ! ये करिए ना, बराबर है। ए छोरा, फोटो पाड़े के जा रे। चलो, राम भगवान की, लाल राम भगवान की, सदगुरु भगवान की। ए फोटो बराबर आयो? क्या क्या बात है! चलो। दबाओ इसको, दबाओ यार, दबाओ। ऑटोमेटिक आहे। मुझे हाणे अहिड़ो निकिरो आहे हिन में, हिन हिन में, पर हिन को फोन करे के नहीं। छोरा, बोलो सतगुरु भगवान की। ए घड़ियाल दे दे। बोलो सतगुरु भगवान की। हिन करे ताड़ी जरा सहेलियूं खपंदियूं। हिकिड़ो घड़ियाल इहे यानो के भाग, हिकिड़ो घड़ियाल में ओधोराम जो ने, हिकिड़ो घड़ियाल बालराम जो है, पोइ घड़ियाल आई कोई न। बोलो ओधोराम भगवान की, बालराम भगवान की। ए सोनारो, सोनारी, सोनारी को जुड़ाए घड़ियाल। ना, ये आइडिया नहीं करता यार, जई दी ना इच्छा का उठी दी से तो आई दे दे को आ नहीं के जई दियो। हाँ, आई हिकिड़ो हार ॾेई ॾिनई के। हा, मूं ए असली करे थी, माइक में बोल जा। बोलो राम भगवान की, राम भगवान की, सतगुरु भगवान की, हिंगलाज मात की, नाती गंगा की, आज के आनंद की। अरे बात तो गई। અને સુણો, ટેમ થઈ રહ્યો હે ઘણે. કેટલા વગા, કેટલા કલાક થઈ રહ્યું? હું તો ભલા હું કે પસીનો આવ્યો. કલાક થયો ને વધુ થઈ ગયો. શ્રવણમ કીર્તનમ વિષ્ણુ સ્મરણમ પાદસેવનમ અર્ચનમ વંદનમ દાસ્યમ સખ્યમ આત્મનિવેદનમ. શ્રવણ ભક્તિ જી ॻाल्हि कई, કીર્તન ભક્તિ જી ॻाल्हि કઈ, સ્મરણ ભક્તિ જી ॻाल्हि કઈ, પાદ સેવન એટલે ચોથી ભક્તિ. ચાર ભક્તિअ जी मूं ॻाल्हि कई। जंहिं प्रेम हुए उन जूं ॻाल्हियूं सुणे मज़ा अचे, उन जूं ॻाल्हियूं के में मज़ा अचे, ॿई भक्ति। અને इन जी यादि बहु सताए, एतिरो स्मरण थिए कि स्वप्ने में बि अचे। सचो चओ जो आलो कंहिंखे अचनि था कि न स्वप्ने में? मूंखे फ़ोन अचनि था अञा, केतिरा ॼणा ई हिते स्वप्ने में आया बाबा धोराम बालराम। ई स्मरण भक्ति जी ताक़त आहे। अने पोइ चालीसा चालू आहिनि, वेठो तो साम्हूं फिरे हुजे, ध्यान में अची वञे। ई स्मरण भक्ति जी ताक़त आहे। पाद सेवनम, ई वटि प्राप्त जाए। ई नम्रता, ई दास्य भाव, ई समर्पितता, समर्पण। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। भई पोइ पाण आत्म मिणी ॾेई ॾियो त पोइ आत्मा ज रहे न। आत्मा त ॾिनी कहिड़ी चीज़ न, पोइ हिकिड़ा केरु कंहिंखे कुर ॾे हैं। चार भक्तिअ जी ॻाल्हि कई। पांचवीं भक्ति अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। पंज भक्तियूं रही न बाक़ी, श्रवण कीर्तन विष्णु स्मरणम पाद सेवनम, पुठियां रहियूं न पंज भक्तियूं। मूंखे लॻे थो पंज भक्तिअ जी पाण चर्चा आहे न, ई पाण ही भूमि पूजन थींदो न, तंहिं पुठियां वारी भेॻा थी पो न। तेरहं જરાક वॾो मंडप बनाई आहे, જરાક मंडप नंढो पियो आहे मूंखे लॻे थो, ते थोरो मंडप वॾो बनाई आहे। पठाई भाई, छोरा अरविंद, ત્યારે વॾો મંડપ બનાવી જા, જેર मां मिड़ी भेॻा थी पऊं वरी ॿई यार, ते तव्हांखे मिड़ी कार्यक्रम जो यजमान ॾियां। भॻवान बालराम औधवराम तेर जा पण यजमान। पठाई भाई, अचो अचो अचो। नेपकिन है? हाँ हाँ हाँ, मिणी बेटा थोड़ा थोड़ा रुपया गिरावा, इन जा रुपया अची विया आहिनि। अञा जेर पाण हीउ ॿियो कार्यक्रम कबो न, ते न अॼु त हीउ ॾियां थो, पोइ तेनी वरी ॿिया ॾिबो तव्हांखे। आं लिखाईंदुसि हीउ छोकिरे जा पहिर न उतेर, ही ॿ बबूड़ा यस ऐं न कीअं करियां थो। ही तेर कबो। जुना हिकिड़ा पंहिंजी साईं तनि औधो धाम टाणे वाड़ी लाइ आहिनि। ई जो केरु आहे खजांची? भरत, भरत दादा, भरत दादा ऊपर आओ। खजांची है ना भरत दादा? वाड़ी के निर्माण में लगाने का है पैसा। ही पैसा बहु कमु कंदा आया, ईअं त ॿिया अची सघनि था। तव्हांखे ॿियो चई ॾियां, असां गणित कयो, 5 6 बचंदा, ई नंढी वाड़ी ॿई बनाइजी आहे। तो एक आंदोलन अॻियां पुठियां थींदा, तूं छोरे चई ॾिनि, ईअं मिड़े थींदो त तोए मेंटेनेंस लाइ बचंदा पैसा। इहे में विझी जाई। ओहो, हा त हीअ बि छॾियां पोइ। आउं त जिते वेठो हुआं थो न, उन खे ॾेई ॾियां थो, हिन ॾेई छॾियो। ऐं जिते बि रहां न त मूं वटि पैसा अचनि, उते ज ॾेई ॾियां थो। जामनगर में ॾेई ॾियां, हरिद्वार हुआं त हरिद्वार खे ॾेई ॾियां, जिते बि हुआं, उते दम कोई बि हुए, उते जेकी अचे, 2 करोड़ कोन अचनि, उन खे ॾेई ॾियां। ऐं यार मूंखे 2 करोड़ ॾियो न त आउं तव्हांखे ॾेई ॾियां वाड़ी लाइ करे। हीअ आहे रमेश वारी, हीअ ॾेई ॾे न हार मूंखे, हेर ऐं मूंखे हेर ई ॾेई ॾियां खजांची खे। आहे बहु ॾाई ॾेई पवंदी। मंदिर जे काणे पैसा आया वाड़ी ला करे, ताड़ी वजायो, ताड़ी वजायो, फूक मारे। बोलो सदगुरु भगवान की जय। तो मुझे भूख लगी है जो। अच्छा ए सुनो सुनो, है भूख नहीं लगा जो ए गजल सम्राट आपको कुछ सुनाना पड़ेगा, वसंत भाई नहीं है। गजल सम्राट ना करें ताड़ी बजाओ, ताड़ी ताड़ी। मुझे एकड़ी चॉकलेट दी जा, चॉकलेट है, शुगर घटे थी ना। आया એ તો કોઈ ના તોડે છે। એ છોરા હાલ્યા જાઓ, ક્યાં આવ્યો? સમીર અને રુચિ એ ના મતે જો। એ પ્રવચન એટલું કેવું ઘણી હે ને પ્રવચન બંધ કેવું તો નારાજ નતા થયો ને? અરે ભાઈ યાર સુણાઈ તો તાળી વાજા, અહીં રાજી થયા હું ખબર પે નારાજ નહીં હો ને? હા થકી રહ્યો પંચભક્તિયું ત્યારે સુણાઈંદો છે। અચી જાય આખી મણી કે સ્પેશિયલ પંચભક્તિયું અહીં ન સુણાવું ને એવડું સુણાઈંદો છે। અચી નહીં मिड़िया अचींदा, हथु जेकर मिड़िया अचींदा, पापा अचींदा मिड़े या क्या बात। एतिरा त अचींदा ॿिया वरी इधर ॿिया पुठियां अची विया है न। वलसड़ वारे खे बुलाए कंजा रुचि हलई, रुचि वे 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 बबुड़ी वे पुठियां वे छोरा समीर पुठियां वे। क्यों है समीर, क्यों है तू ही है? सागर। तो जुना सागर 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 दरिया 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 समंदर समंदर उददी जल्दी वारी दी पानी दी ई दरिया जा नाम बोलियो छे। आऊं दरिया जा डो ना तो जा डो ना आई शास्त्र में छोरा ओए सागर तो जा डो ना आई ने उर्दू में हिकिड़ो दरिया भी है। दरिया नदी को भी कहते हैं, सागर को भी दरिया कहते हैं। ई छोरा सुणाईंदा को ई कोर बुझेंदा ई रास फरमाईंदा। रुचिबेन પાંજે ભાનુશાલી જ્ઞાતિઓ ગૌરવ અહીં તું બરાબર અહીંયા દીગી પણ અરે બહુ જ થોડોક મૂકી રહી રે મૂંઝો તો। સમીરભાઈ, સમીર પણ બહુ ઉગતો સિતારો હે, બહુ સુરીલો કલાકાર હે। સાગર તો પાંજે વાપી જો જાય અને બહુ જ સારો સંગીત જો જાણકાર અને સૌ સારો ગાયક હે। આજ પાંકે ઈ મને મોજ કરાઈંદા। હા બસ અહીં પહેલા આ જે પૂછ્યા છે ને એને મતલબ તું કોલ કઈ ને રાસ તું કોઈ જણા તમને બારી બારી ભણે અને કલર કરીને આવ્યો લાગે તો નડ્ડો હે મને નને પે હેડા કર તો કરો જે હું તો જાય ડરનો કલર ક્યાં નંબર તું કેમ દે થોડું થોડું બબડી તું કેમ દે થોડું થોડું ભલે એની છોરે ના કરે તાળી વજાવ છોરે ના કરે। વાહ બોલો સદગુરુ ભગવાન કી, ઓટોરામ ભગવાન કી, બલરામ ભગવાન કી। માનીએ ખેંચા સિંહ પ્યાને રાસે રંબુ પેઠા બરાબર ને રાસે રંબુ એકાદ તો આટો પડે ભાઈ પાંય ફેરકો મારી કિંબો હેકડો पंचभक्तियों कोई बराबर बे राउंड में पंचभक्ति याद कराई जा मुखे।